कैसे नोनी? मैं आए क्या देखे, देखे नहीं थे। मीडिया मन भी आए हुआ देख सकत हव, पहचाना तो अपन डब्लू एंड बबलू वाला किरदार में रे, वो डब्लू बबलू किरदार में हूँ मैं। अरे का रही तो संगवारी हो, सबले बड़े खास चीज जिन हमन बारात और सगाई जैसन तेकर ये वाले चीज इंतजार करत हन, देख सकत हो ये वाले चीज। खास करके मिठास में भरपूर रसदार हे, एक नंबर चोप माल हे रस। तो जय जोहार संगवारी हो, हमारे एक और न्यू ब्लॉग में। तो आज मैं सगाई वाले कार्यक्रम में जात हूँ गाड़ी लेके, और सब ला लेना है साथ में। और ये सगाई वाला कार्यक्रम आप मन ला मैं दिखाहूँ, और आने वाला हर ब्लॉग सगाई से रिलेटेड और शादी वाले रिलेटेड रही। तो वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो, और चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। और यही आशा करत हूँ, और कुछ नहीं, अच्छा लगी तब करो, नहीं तो नहीं लगी तो मत करो। चलो तो वीडियो ला कंटिन्यू करते हैं। संगवारी हो, फिलहाल मैं डीजल डलवा रहा हूँ अपन गाड़ी में। तो अरे हो, आप मन ह देख सकत हो कि हमन ना महासिंह के सगाई में पहुंच चुके हैं, और ये सब बड़े बड़े कॉमेडियन मन भी आए हुआ देख सकत हो, पहचाना तो अपन डब्लू एंड बबलू वाला किरदार में रे, वो डब्लू बबलू किरदार में हूँ मैं। अरे का रही यार, का वाले रहित रे? सब खत्म हो गया। विक्रम है हमार राज कैमरामैन, अब कैमरा से संपर्क कर सकत हो बेचारा से, ठीक है। हाँ, कैसे? जल्द ही ये बकरा बनने वाला है, देख सकत हो, चेहरा देख सकत हो। ओकरो अभी शादी होई है, वह मतलब वही 6-7 ले शुरू हो जाई, एकरो शादी है। और विक्रम के कहा चले विक्रम? तबला मास्टर है ये, तो बता। अरे कुछ बतावे रे, का बबलू एंड डब्लू कहानी कुछ। बबलू डब्लू कहानी अभी रुक चुके हैं। बहुत जोर अभी। मिलते ना मन ओखर सगाई के वीडियो में, तो आप मन ला दिखाऊँ मैं। तो संगवारी हो, सबले बड़े खास चीज जिन हमन बारात और सगाई जैसन तेकर ये वाले चीज इंतजार करत हन, देख सकत हो ये वाले चीज। खास करके मिठास में भरपूर रसदार हे, एक नंबर चोप माल हे रस। हाँ, तो एकरेच बर हमन आधन खास कर। नहीं खाओ का परे मत में खा सकत। बात का भाई ये ले यार, ऐसे दिखा दे रे। अबे, वो अब तो ऐसा लगा ना, वो अंडा वाले कैसे देथे? आउ लेबे, आउ लेबे, इधर थारी में करी, जुटा। अरे वो देख सकत हो, हमर गांव के सियान मन सब आ चुके हैं और इति बर रस्म चालू होवइया है, बस आरती पूजा के तैयारी करत हे, पिड़हा उड़हा देख सकत हो माढ़ा हे और लव कौशल आए हे और बनात हे, बनात हे। और हमर डमरू भी देखना रे, एथी देखना रे डमरू। कमलेश आहे, जग्गू घलो आहे और सब कोई ना आहे बस। और ये हमारे दूल्हा राजा है, जेकर सगाई होने वाला है, ये हमारा दूल्हा राजा है। एकर एकदम जिगरी यार, इमा सबो को एकदम संग संग पढ़े लिखे हे। तो इमन हरा एकरे आज सगाई वगाई होने वाला है। अरे देख सकत हो, हमर गांव इतना कन बाइक वाइक आहे, मतलब हमर गांव से करीबन है 6-7 किलोमीटर है और इतना झन लड़का वड़का मन आहे, देख सकत हो। और पूरा ओकर संगवारी पूरा गांव के। हाँ, हाँ, हाँ। इतना झन आहे और बाइके बाइक में पूरा नजर आहे और गाड़ी मोर वहाँ खड़े है, मैं बड़े गाड़ी में सियान वाला धर के। फूल ला मोर गाड़ी में कहाँ फूल उले? ले गए उमन लिखनवा दे, मैं बंद कर दूँ कि ले गए। तो देख सकत हो इतना झन ओकर संगवारी उंगवारी है और बाइक के, मतलब इतना कन बाइक है, कुछ झन बाइक बिकट कन ले है, जतका दिखत तेन पूरा हमरे गांव के बाइक है। कैसे तू लोग कुछ बोलना चाहत हस? आँखी में काजर लगा हस त? कुछ वो बोल ले। रमेश जी, आप बोलना चाहते हैं लुनिया प्रोविजन या कुछ? सकत है, में नियम चलत हे और मस्त, मतलब, आगे दे। और ये वाले हरा, मतलब, दुल्हन। ऐसे नहीं होना चाहिए। मैं अच्छा देखे नहीं आएगा। वो बड़ा घोड़वा तभी नहीं खड़ा। चलो नहीं। मैं आए क्या देखे, देखे नहीं क्या? अरे तो भैया, अभी एक दिन के सौदा ना है, जिंदगी भर के सौदा। अब शुरू हो रहा है राम कथा। हाँ, राम कथा शुरू हुआ तो हमर सियान कुछ कहाना जैसे सुनात हे। तो संगवारी हो, देख सकत हव, मेर पैसा धराए के काम चलत हे। तो लाइट के वजह से अच्छा से वीडियो नहीं आ पाथे और क्वालिटी भी अच्छा नहीं दिखत हे वीडियो की वजह से, मतलब का बोलथे, लाइट की वजह से, लाइट नहीं है तो। और इखर अंगूठी पहनाए वाले काम शायद हो गए हवा, हमन नहीं रहेन एकर सेती पता नहीं। और कैमरा वैमरा सब लेस हे। मन फूल उल सीधा देखदा है। लाइट वाइट बारत हवा और बिना लाइट के एकदम मतलब मजा नहीं आता इसे। वो तो लाइट वाइट लगात हे, देख सकत हो, लाइट वाइट लगात हे और लाइट लगाए तब अच्छा ही। चलो, आओ, आओ, चलो।